बैठो है, और हेंग ही पाड़ोही है इते तो। हूँ इन पूछूं। पाड़ोही है, ओ तो मन हेंग ही हुणा दे। भाई राम राम। राम राम। बेटा बो। तो मेमण, थारो गांव कांई है? मारो गांव है भाटो। भाटो गांव? हाँ, थारो गांव की है? मारो गांव सणक। आंगे थारे पाड़ोइयों में किते हनुमान जी थे ओळखो? हाँ। बी सोरे कने हड़पण करनो है। हड़पण करनो है? हाँ। हड़पण ओमे हमें बोमे। हाँ बो। बो करनो है, जिना हूँ थने बात हणाऊँ एक। हाँ, की? वो सोरो पिए दारू। हैं? है कहीं थारे थे सोरो डबू दे। दारूडियो है एक नंबर को। धणी कदी आवे नी। बोंगे तो आपस में धणी लुगाई लड़ाई सले बी सोरे में। तो डेली दारू पीने आवे। थे यूं करो। हाँ। मेरो कहियो मती। हाँ। थे हमें जाओ आपरे घरे। हाँ। थारे हगी देखो ना हगी। बा हगी थारे घरे बैठी है। थारे हगो घरे है को? थारे हगो गियोड़ा बा बोरी नाखण गुजरात। वो सोरो लगभग दारू पी घर होतो होला। मने तो हगी जी कहवा के सोरो तो पढ़े। अरे थारे हगी जी बोले कूड़। सोरो पढ़े न को सोरी पढ़े। ए तो अनपढ़ मारे पाड़ोही बैठा, मारे हेड न हेड है के थे बात कोनी करो। पाड़ोही री बड़ता किते कूड़ तो कोनी बोला, हूँ जान आऊँ पहला। यूं करो। हाँ। थानू घर बता दूं। थे मेरो नाम मत लियो के बो कहे दारू पिए, यूं पिए, ठीक है? ना। मेरो नाम नहीं आणो चाहिए। तो हालो हूँ थाने घर बता दूं। हाँ, बो। मोर सपली कोपा है ना, के बाहर करे वो मैं हाथों हाथ पास आऊं। कोटे भाग जी ठान। तो थाने कण फोन कियो भाई के बे टाबर बैठा है? मने तो कियो हगी जी। ओ, बो में हगे ये नहीं? हाँ। होवे कोन, दो तीन ठोड़ फोन आया। तो ना दिनो मने पूछे पड़ गया ने, मैं तो केड़ा आदमी हूँ जको उन कारण ठा दो। मतलब समझ आई था? हाँ। जोड़ा हूँ कोनी, ठा दो। हाँ। वो है घर, हूँ तो घर हालूं कोनी, क्योंकि आ लुगाई है नती। मन काट गालो कहते कि मारा गई कोन दी। थे तार हम जाओ परा, जाओ परा। आओ। अरे, ये हगो तो आया रा। लगभग आज हगे ने पाड़ोही कोई मिल्यो कोनी, दी कोनी नाड़ो। हमने ठेजी सोरे हगे ही हुजी, आवण दो हगे ने। सोरो हदा दारू घणो ही पिए, आ सोरे दारू पीड़ो है कोनी, घरे ही बैठो, कित गयो कोनी, ने नहीं पीड़ो है कोनी। हगे ने कहे, मार सोरो रेट हगो पूछ दो, कहे तो है हुणा दे। अरे रे रे, अंग कितो मोटो बगलो ठावड़ो है, एसी लगावड़ी, मन लागे अंग पाड़ोही बोले कूड़। हगी जी राम राम। आओ हगा जी, राम राम, राम राम। हगो किते? हगो तो हगा गियोड़ा गुजरात। घरे काम मेरे घणा रे कोनी, बोरियो धंधो करे तो गियोड़ा गुजरात घरे। थार पाड़ोइयों ने हगो, थार पीरियो ने फोन कर दो, हमें बुला दो। आओ हगा, थे यूं के बात करो, पीरियो ने बुलाओ, थे के नारे लेने आया हो? मन हगी जी पांतरे में उकल गियो पीरियो में। थारा ने बुला दो मैं। अरे हगा, थे के बात करो, मेरे हार तो बाहर गियोड़ा गांव माथे, एक घरे है कोनी। वे जाते 2 दिन लागे। को कहीं को, पैर आवे तने बता। आज तो पक्का ही पक्का है, आज कहीं राज है। लुगाई तो की कूड़ कूड़ बोले। हगी जी, थे मने हमें पानी पा दो, सोरो बता दो। पहला थे मन पानी पा दो, पस थे मन सोरो सोरी बता दो। हाँ हगा, पानी तो घणे पा। हगो बाड़ पानी और बाटो जोवे। लो हगा पानी लोटो। हगा, सोरो तो बैठो देख लो थे, अन सोरी मेरे घरे है कोनी, बा गियोड़ी है बाहर बीएड करने, एक घरे है कोनी, बैठो देख लो। सोरो तो ठीक ही है, इत्तो मोटो ओंडू को अजी पड़े। अरे हगा, ओ सोरो नानो किते, 35 बरगो, 35 बरगो। थारो सोरो 35 बरगो है, मारी सोरी तो घणी नैनी है। मारी सोरी तो तो सोरी थार नैनी किते, 40 बरगी जना मोटी है नी, नैनी किते, मारो सोरो 35 बरगो ही है। मेरे हगी जी, थार सोरी ने, थार हगी ने बात कर, पस थाने फोन करूं। तो हगा, मोड़ी हगी हूँ बात कर, पाछो आतन जवाब दकाड़ी हो। आओ। ठीक है तो। मने लागे ओ ही हगपण करे कोनी।